दादी बुलावा तेरी ना दे बाबा बुलावा तेरा बाबा पापा ओके सो है गाइस वेलकम बैक टू अनदर ब्लॉग। सो गाइस आज के ब्लॉग में तो हम लोग हम दिखावे वाला बानी कि हमार वाइफ के रिएक्शन वीडियो कैसे शूट होला। उहे मतलब हमार मेहरारू के रिएक्शन वीडियो कैसे शूट होला और रिएक्शन करे में मतलब का करे का पड़ला और कितना मेहनत लगला। ठीक बाबे तो वाइफ अभी हमार आवे वाला भी अभी कुर्सी खाली बाबे और पीछे देख लो कैमरा मैन आ गेल बाबे कैमरा सेटिंग करत तबे। ठीक बाबे कैमरा मैन एकले हाई कर दे। अरे सारे कैमरा मैन कनवा मलार पलर बका रे का है सारे बोल का काम बा तो सारा कितना खिसियाता कितना प्यार से कहने क्या हाई कर तो सारा बस सुनते ना रहलो। जब कहने का नाम मलान पेलल बता कहते हुए के सोराउ तो नहीं कर गई बा पट्ट से हेडशॉट। अरे सारे अरे हां काहे कर मात रे सारे तने क्या हम कितना प्यार से कहने के हाई करते हमरा ऑडियंस के तो सरवा गरियावत रे का भइल बा। अरे सरवा हमको अबे से ही सरवा का सेटिंग मिला होता सरवा मिलते नहीं के पता ना का हो गइल बा। अच्छा अब बोल कौन चीज भइल बाबे कि सरवा करिए के करिए रहता उजर होते नहीं खे तो ये तो ठीक है बा मोटा मोटी थोड़ा ब्लैक बाबे। अच्छा पचर मिलिल बड़े हां अरे सारा बात नहीं ऑटो में काहे कोइले बारे सरवा ये मैनुअल में कर देखेगा वाला तोर पता बा सरवा पियो काल बड़े का रे बरा मारा सारा बात नहीं साफ पियो का छांट डबल बात बनू देख सरवा तोरे में गलती भाई ऑटो में कोइले बड़े एकरा के नॉर्मल से मैनुअल में आन मैनुअल में आ गेल अभी खाने ठीक बाबे। अब भाई देखू एकरा में ऑप्शन नहीं मोड में क्लिक कर ओके मार दे हो गई इतने काम रहा सरवा पियो के तो मत आव रे भाई काम करे ठीक बा नहीं तो कोई कैमरा का गाना मार के टूर कर देबे। तो चलो भाई लोग तो हम लोग अब दिखावत नहीं कि हम रिएक्शन वीडियो कैसे शूट होला। ठीक बा कैमरा मैन कैमरा रेडी बनू हां रेडी बा और सब रेडी तो हम ही करनी ठीक बा तू सेटिंग कर दे ओ आ गेलू आ हेकरा हेकरा काहे ले कइलू यार बा यार तो ये देख लो भाई लोग जे जे ई लड़का के चिन्ह थोड़ी कमेंट करके बता दी ईमानदारी से ठीक बा हमरा बतावे से पहले हम तो बाद में बताइए दे। अच्छा काहे ले कइलू हो हराम कर तो मानते ना रहो बेटा एक बार हाई कर दो हाई हंगा हाई कर दो चाचा लोग हाय कर दे हाय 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 ये करी ना कहो बाय करो दबो टाटा बाय करे टाटा करे जानला हाय ना करे जानला। तो भाई लोग अभी 2 इयर्स के भइल बा अभी बोले ना सकला उतना खाली पापा चाचा काका ओका कहेला ठीक बाबे यही से बोलत नहीं के मुंह में से हाथ निकालो हाथ निकालो तो एकरा काहे तू ले कइलू वही बताइबू मानते ना हराम करत रहलो ए ली थी का करइलो गुरे नहीं काहे ले कइलू है यार हैरान करी शूटिंग ना करे दी ओइ जे ना मानत रहलो हराम करत रहलो ए बेटा चल जा घरे ना दादी की है जानो ना सही ओ हां हम 2 मिनट में आवत नहीं हां ठीक बा जो दादी के ना जल्दी है जा बेटा घरे हमके वीडियो शूट करम तो आइयो ना स्टूडियो में बहुत अच्छा पावेला एसी बानो ठंडा ठंडा लागेला एसी बेसी के बड़ा मजा लेते रहो। भाई लोग आ गेल बाबे हम जानते नहीं कब आधा 1 घंटा ले शूटिंग बन रही काहे से कि इतना चिल्लाला नंबर दे जब रोल कैमरा एक्शन बनाई तले कह दी ओ मतलब बीच में बोल देला ठीक बा कितना छोटा लड़का बा यार अब समझ सकत रहलो समझ मतलब कुछ समझ नहीं के बच्चा बाबे कुछ भी बोल देला वीडियो में फिर रीटेक लेबे का पड़ेला के हां के देखा तारा के है क्या अर्सी पापा आओ के आओ है क्या अर्सी है क्या बाबू बाबू आओ के आओ अपने आप का बाबू कहता आओ के आओ है क्या है क्या पापा कहाँ ऋषि पापा कहाँ अच्छा ठीक बा पहुंचाई आवा शूटिंग करा दे ठीक बाबा कहीं से के भाई लोग आ गेल बा मतलब हमरो मन करला ठीक बाबा कि अपन बेटा के तो हम लोग हर ब्लॉग में तो हम लोग दिखाई बट यार पॉसिबल ना होला ठीक बा चिल्लाई लगला लागी गाना वाना गावे चिल्लाई अब पता ना इंग्लिश ना कौन गाना गावेला हमरे सर्व समझ में ना आवेला ठीक बा तो यही के जल्दी ब्लॉग में अपन बेटा के ना लेके आवे और भाई लोग पता ना सर्व कैमरामैन कहां गान लिवा आ गेलो ही कहां गान लिवा गइल रहला तोर पता बा ना शूट चालू बा यार फिट कर कैमरा फटाक से कसम से सब रेडी कर देले बोलेनु का कब करेला ना ठीक बा देखो तनी रेडी बा कना तो भाई लोग देखो लो सब सेट बाबे ठीक बा जो बहुत गेल बड़े एक जनी और ई लैपटॉप हवे ठीक बाबे एकरा में वीडियो देख के रिएक्शन करे ले ठीक बा और कैमरामैन माइकवा तेजू के बा माइकवा फिट कर दे यार और प्लस आई देखो लो लाइट एकदम ओके बाबे लगा के देखो लो स्टैंड लाइट हवे ओकर बाद से हाई लाइट अरे सारे ई का हमारा लाड़ो फोकस करबे सीधा कर होने का हो गइल बा सर एकदम पगलेट बाबा कहत सब रेडी बाबे ए ऋषि कहबा कह के एबीसीडी पढ़ के सुनेबो त नहीं पढ़ दा हां और निमन से पढ़ा का ए बी सी बस रहा था जो रिएक्शन करे के एबीसीडी ने के पढ़ावे के तो भाई लोग एक्चुअली 2 इयर्स का भी हमार बेटा भइल बाबे कभी बोले ना सकला ठीक बा खाली चिल्लाता हो खाली आऊ माऊ करला ठीक ना मतलब पापा उपा कह सकला तो एबीसीडी भी एक दिन पढ़ावा तो लियो अभी जो बोल ही नहीं कर सकता तो पढ़ी कौन सी घंटा देख लो भाई देखत रहो इतना परेशान कर लनु तू काहे ओए अरे सी काहे उतरला काहे उतर
देखो तो नीचे उतर गेल बाबे एकर मम्मी बते बिया ताकत दिया यही से एकरा के स्टूडियो बनाने नहीं जा बेटा घर जीबो जा घरे ना जाई देख लो अब परेशान करी यार का बोली दादी के जो बेटा ना दादी के ना जाए चुप रहो चलो शूट करो एगो टेक लो बात में ना हुई तो बीच में चिल्ला दी एगो टेक लो बीच में चिल्ला दी तकरा हटा के सिंगल रिएक्शन करिए सिंगल रिएक्शन ठीक है कैमरा में सब सेट बाबे माइक लगा दिल बड़े तो देख लो भाई लोग पूरा फुल सेटअप हो गइल ठीक बाबे और लाइट लाग गइल बाबे ओकर बाद से दोनों लाइट लाग गइल बाबे तो हम आगे से देखा जी दोनों बरल है ठीक बाबे इहो तो हमके देख सकत रहो और जो मैडम जी बैठल बड़ी आई जना का लेके बैठल बड़ी उ तो शूट करे देबे ना उ तो शूट करे देबे ना करे हम 100% पूरा श्योर बनी देख लिया ए बेटा ना दवा शूट करे चल उ कहां दी उ कहां बुझता बे कौन ची करे वो कौन ची ना देखो तो लोग केना चिल्लाता बे चुप रहो केकर बेटा हवा जहां कुछ बोल बड़ी मार बुझल के ना केकर बेटा हवा केकर बेटा हवा बताओ केहू के बेटा होकर छोड़ दिमाग खराब कर रख ले ले तो भाई लोग फाइनली कैमरा रेडी बाबे कैमरा में टेक ले रेडी वीडियो चला लियो लैपटॉप में ठीक बाबे चलो ले रेडी कैमरा में डाल दे बा रोल कैमरा एक्शन बोलते रेडी रोलिंग कैमरा एक्शन। तो क्या हाल बा उम्मीद करता नहीं सबको अच्छा बोला और हमेशा अच्छा रहेगी चाहिए तो आज हम फिर से रिएक्शन कर रहे हैं देख ले हम कहनी ना इस तरह बना कर दी गुस्सा होता रे बेटा जो ना घरे रे तू क्या करो इलो ये दादी बुलावा तेरी ना दे बाबा बुलावा बाबा काका दुकान जी दुकान है तो भाई लोग देख सकत रहो यार परेशान क्यों रख देला भैया हम पहले तरह से पहले कहनी काहे ले कहलू हो तू काहे ले कहलू एकरा के शूट कर देता बे ना मन तो का करे यार के साला एकरा पर हंसियो बरता गुस्सा बरता ए जो ना देख लो का कर देख तो लो बालवा गिना तो ऊपर कोई के बॉल लागल बे हर से बाई को दो मेहरबानी को दो मत तू चल दे बता जा हां भाई जा जा चल रास्ता देखो है तो भाई रास्ता रुका खोल दी परेशानी ना होके चाहिए सही रास्ता हो जा जो ले जाकर फेंकियो होने तो कहीं परेशान क्यों करा दिल पे देख ले हो हम पहले ना कहनी ये आ गइल समझ लगे वीडियो शूटिंग ना होई अब जब ले ओकरा के भाई लोग जब ले के ओकरा के चॉकलेट चाहे मतलब कुछ बिस्कुट उस्कुट ना दी उ खाई ना जब ले खाई तब ले शूट कर सकता है जैसे खा के कंप्लीट कइल टर्न द स्टूडियो में आई दौड़ के आ जाला स्टूडियो में ठीक बाबे तो तले वेट कर लो बच्चा देखा जा कब ले आवेले आइला के बाद जमन बिहाइंड द सीन होई रिएक्शन वीडियो के शूटिंग तो हम लोग के दिखावे के हम कोशिश करब अरे वाह अच्छा बढ़िया सुनत रहलू का बढ़िया रहलू आप पहले से ना अरे यार कोनो गलत बात ना बतियावत नहीं है जा बैठो फटाक से करो फटाक से जा बैठा मैडम जी बैठा कैमरा अरे लाड़ा कर पहुंच ऊपर का थोड़ा लाड़वा आ जाता कर पहुंच रोल कैमरा एक्शन तो क्या हाल बा उम्मीद करता नहीं सबको अच्छा बोला और हमेशा अच्छा रहेगी चाहिए तो आज हम रिएक्शन कर रहे बानी क्रेजी नंबर 1 के ब्लॉग वीडियो के ऊपर काहे से जितना भी रोस्टिंग वीडियो बानू जितना ओकर गाना फट गइल बड़ा कहलू के तहार वीडियो बनावे में बड़ा आसान बा रोस्टिंग एक बार करके देखबू तो और तार हालत खराब हो जी अरे यार रीटेक ले रे खराब हो गेल तू ले हम गुस्सा बता रेडी रोलिंग कैमरा एक्शन। तो क्या हाल बा उम्मीद करते नहीं सबको अच्छा बोलो और बार नाची यार बा चिल्ले तो भारी सुअर सन लिटरली बोलते नहीं हम इरिटेट होते नहीं यार तू ले ना इतना मिस्टेक मत कर यार बात ले रे रेडी रोलिंग कैमरा एक्शन। तो क्या हाल बा उम्मीद करते हैं कि सबको अच्छा बोलो और हमेशा अच्छा रहेगी चाहिए तो आज हम रिएक्शन कर रहे बानी क्रेजी नंबर 1 के ब्लॉग वीडियो के ऊपर काहे से कि जितना हमको रोस्टिंग वीडियो के ऊपर हम रिएक्शन कर रहे थे सब वीडियो येलो होता तो वही से आज हम सोचने का हमको ब्लॉग वीडियो पका के देखा था कि आज येलो होता कि ग्रीन होता है ठीक बा तो ये वीडियो शुरू से एंड तक देखिए लास्ट में बात करके वीडियो कैसा वाला कैसा ना सबसे पहले अपने कान में ईयरफोन लगा लो और स्टार्ट कर आज के वीडियो पीछे वाला कैमरा से दिखावा तो नहीं तो हम लोग कितनी था चियार दिया ले रोल कैमरा एक्शन। तो से और बात कहल जाता नहीं कि बहुत मस्त एगो वीडियो शूट कर ले जाए तो वो वीडियो के लिंक ये डिस्क्रिप्शन में मिल जाए जानो इहे डिस्क्रिप्शन में ना हो इहे वीडियो के नीचे डिस्क्रिप्शन में मिल जाए एंग कहे के एकदम पगलेटा हो का लौट चटा दे मिले फिर ले जो रोल अब बेल
रोल कैमरा एक्शन। तो तोहने से और बात कहेले बनी गाइस के हमने बहुत अच्छा एगो सॉरी अरे यार हम मेन पागल हो जाओ, माँ कसम कहता नहीं इतना मिस्टेक होला भाग ले फिर से रोल कैमरा एक्शन। तो तोहने से बहुत एक जरूरी बात कहेले बनी गाइस के हमने और एगो ब्लॉग वीडियो शूट कर बन जा बहुत मस्त वीडियो बावे। तू वीडियो के लिंक ये सॉरी अरे खाली बोन मार एक तबला के नुआ के। तो फाइनली भाई लोग रिएक्शन वीडियो कंप्लीट हो गई शूट होके ठीक बाबे। तो अभी जान जा घरे कहां से के रह के का फायदा स्टूडियो में ठीक बाबे। तो मैडम जी भी जाए वाला बड़ी अभी। अच्छा ये बताओ आज शूट करके रिएक्शन कैसा लागल सही से बोलिए। आज शूट करके बहुत अच्छा लगा। इतना दिन शूट कर ले बनी लेकिन इतना मजा नहीं खेल जितना आज अच्छा लागल शूट करके। कहां से के बार-बार रीटेक लेवे के पड़ता ना 100 200 हाली ना ढेर दिन हो गेल बनो वैसे। अच्छा कैमरामैन कुछ कहल चाहत रहे हमारे ऑडियंस के बोल। जरूर कहल चाहम कौन ठीक है गाल दे चाहत रहा एगो बात कहल चाहत नहीं। हां बोल भाई लोग तो हम लोग से आज तक नहीं कहले कोनो वीडियो को वायरल कर देलो चाहे कुछ भी बाकी ई कहता नहीं वीडियो को वायरल कर देलो। हाँ। सच में वीडियो बनाने में बहुत मेहनत लागल बा भाई। हां कितना 500 मिलियन ना 600 1000 मिलियन। अरे सरवा 1000 मिलियन में को जीरो वाला पूरा खानदान तो गिने ना सके ठीक बा। अरे भाई लोग मजाक करता है लेकिन हां कैमरामैन पहले बार कहले बता वीडियो का लाइक हो जाएगी क्या करना है। हां लाइक कर दिया जरूर प्लीज यार कैमरामैन के यार लाज रख लियो ई वीडियो का लाइक जरूर कर दियो कहां से के तो हमको पूरा प्रोसेस देखनी है के तरी रिएक्शन वीडियो शूट होला सेम कुछ यही तरीका से हमार कौन कहला रोस्टिंग वीडियो भी शूट होला। तो कोशिश करते नहीं बहुत जल्द अपन रोस्टिंग वीडियो के बिहाइंड द सीन के तरी शूट होला तो हम लोग के तरी शूटिंग करनी जो हमने के रिएक्शन वीडियो तो हम लोग दिखावे के कोशिश करम। तो नेक्स्ट वीडियो शायद एक ऊपर आ जाए कि हमार वीडियो के तरी शूट होला हमार वीडियो शूट होला तो भाई लोग कुछ ज्यादा ही बकचोदी होला ठीक बा। जो आई तो ये देख के मजा आई कैमरा में तो सरवा अभी कंट्रोल में भावे जगह हमारा शूट होला तो ये आउट ऑफ कंट्रोल हो जाला। तो वीडियो देख के तो लोग अच्छा लगे तो वीडियो को लाइक कर दियो होला चैनल वीडियो को डिसलाइक भी कर सकते हो। मिल जाए फिर से नेक्स्ट वीडियो में तब तक के लिए बाय।